राव जी फिल्म स्टूडियो में आप सभी श्रोताओं से घणा मानूं तहे दिल से राम राम सा, न्यून प्रणाम, जय श्री कृष्णा, जय रघुनाथ जी री, जय ठाकुर जी री, जय जसनाथ जी री। आज आपां ज्ञान चर्चा करां, जैसे कि भाई कोई तन दुखी, कोई मन दुखी, थोड़ा घणा सभी दुखी, और सुखी एक परमात्मा रो नाम लेवे वो सदा सुखी। इण प्रकार रो एक दूहो है, दूहा रे आधार माथे और एक जीव प्राणी माथे वातावरण चले। और बढ़िया चित रे तन मन पूरी आपां कहानी सुणां, जणा आपां ने बिणो सारांश मिले कि भाई किस प्रकार जीव रे मांई समस्या आवे और कीकर ओ जीव पाछो संतुष्ट वे। हमेशा कोई चीज सुणां, अब आधी बात सुणां तो बिणो पूरो ज्ञान नी मिले, और ए टू जेड हुणां उण टेम आपां ने पूरी बात रो सार मिले कि भाई आपां बात है अर ओ रस्तो लेवां तो आपां ने ठीक पड़ता और ठीक भगवान फल देवे। और आज जको ज्ञान चर्चा चले, इंगे मांई ओ राव जी फिल्म स्टूडियो चैनल है और एक लाल अक्षर में दो चार कोई शब्द लिखियोड़ा है सदस्य ले। बिंगे माथे एक होळे एक छोटे एक अंगूठो एक खटको लगाजो, जको बिणो एक मतलब सदस्य आलो, सदस्य लिरीज जावे तो आपणा सदस्य है कि भाई इतना श्रोता लोग सुणे। और अब आप ज्ञान चर्चा सुणो। पुराणी कहावत कहवे, मनुष्य कोई तन दुखी तो कोई मन दुखी, थोड़ा घणा मतलब सभी दुखी। आ एक कहावत हुया करे कि भाई मनुष्य तन दुखी, कोई मन दुखी, थोड़ा घणा सब दुखी। पण राम जी रो जको नाम लेवे, वो सदा ही सुखी है। बिंगे माथे कदी दुख रो नाम ही नी आवे। अब उण टेम रे मांई जो वातावरण चले, हर जीव प्राणी वे, जैसे मनुष्य जूणी है और जो पशु जूणी है और पक्षी जूणी है और जो वन्य जको कोई भी जीव है या चाहे वनस्पति है, तो हर जीव में जीव तो वही है। पेड़ है, पौधा है, दरखत है, जीव है, जिनावर है, पशु है, पक्षी है, सब जो प्राणी जीव है, तो बिण जीव रे माथे इज भगवान रे नाम माथे कवि ये कल्पना करे कि कोई जीव तन दुखी तो कोई मन दुखी, थोड़ा घणा सब दुखी। पर राम जी रो जको नाम लेवे, वो सदा ही सुखी है। पण राम जी रो नाम लेणो बहुत मुश्किल है, बहुत दोरो है, कठोर है, क्योंकि जीव रे मांई 1.25 मण रो एक ताळो लागोड़ो है, न तो वो ताळो खुले, न अच्छा मतलब भगवान रा नाम लिरीजे। वो जीव एक भगवान बणावे, जणा जीव ने एड़ो लोभी, एड़ो जीव बणावे, वो दिन रात दौड़े। अब कहावत कहवे कि लोभी जको जीव है, वो रिपियो रिपियो जोड़तो जोड़तो धन स्टॉक करे। अब वो स्टॉक करे, पण भगवान रे जीव और भगवान रे जीव प्रति ध्यान नी देवे कि एक दिन आपां ने जाणो है। जिण प्रकार जानवरां रे मांई जको पक्षी है, पक्षी रे मांई एक कौवा नांव रो एक पक्षी, जिणने आपां बोलां कागलो, कौवो। अब वो कौवो बैठो बैठो रोजीना ही मन में विचार करे कि मेरे जैड़ो संसार में कोई दुखी नहीं। ऐसो भगवान मने पक्षी बणायो तो मैं बड़ो भारी, मतलब एक तो मेरो रूप नी, कलर सेम मतलब तवे ऊं कालो, कलर मेरो कालो और बोली मेरी अच्छी नहीं। जो मैं बोलूं उण टेम हर प्राणी मेरे ऊपर भाटा फेंके, पत्थर फेंके। तो कौवो बोले उण टेम क्रांय क्रांय, काऊं काऊं, ऐसी एक मतलब बोली बोले। तो बिणूं कोई जीव प्राणी संतुष्ट नी वे, बिणे ऊपर पत्थर फेंकी, पण बिणे रुकण नी देवे। अब उण टेम रे मांई वो कौवो कांई करियो कि बठूं भगवान जको राम जी री सभा, परमात्मा री जठे सभा ही बैठक बीं जगह वो कवो पूगो। अब भगवान री राम द्वारे गयो और जाय परो और परमात्मा रे और शरण ने मांई बड़ जार बैठ गयो। जिण जगह श्री परमात्मा श्री राम और भरत लक्ष्मण गुरु वशिष्ठ जी उणी सभा रे मांई देवता रा राजा इंद्र भगवान बे भी मन में विचार करे, जेड़े मतलब वो कवो बठे आयोड़ो, चेहरा माथे उदासी। भगवान बोले, रे कवा, उदास क्यों और इतो दुखी क्यों? कवो देन बोलियो, परमात्मा, मैं जको जिण मतलब पक्षी रे मांई, जूणी रे मांई जीव मेरो है, बड़ो भारी मेरो जीव दुखी है। क्यों दुखी? मैं तन दुखी, मेरो जको शरीर है, मैं शरीर ऊपरलो तन है, वो एक शरीर कालो है। उनके बाद में मेरी जको बोली है, बा क्रांव क्रांव मेरी बोली है, अभी बोली माथे कोई संतुष्ट नहीं है। इण प्रकार हूँ परमात्मा, मैं मन में बहुत ही बड़ो दुखी हूँ। जण भगवान कियो, रे थूं कवा, आपणे जको आ एक एरियो है, स्वर्ग लोक है, और बीं जगह मन में तो दुखी मत रहे। सुखी किण प्रकार हुवे कि परमात्मा मने हंसो बणाओ, हंस सुखी है, और मैं भी हंस बण जाऊं तो मैं भी सुखी हो जाऊं। जणा परमात्मा केवे कि जा तू हंसा ने बुला, हंसा ने आपणे अठे बुलाय ला, और बींगे बाद रे मांई थने भी मैं हंसो बणाय देऊं। पण पहली भाई एक बीने आपणे अठे बुलान ला। अब वो कवो उडारी करी और समुद्र रे किनारे बड़ा बड़ा हंस बैठा। मोती चुगे, बे आपरी टाइम पास करे। उण समय में हंसा ने जान वो कवो बोले कि हंस राजा, आपने परमात्मा रे भगवान रे द्वारे हालणो है। हंसो बड़ो खुशी मनाई, चलो कोई बात कोनी, भगवान रे कने आपां चालां। अब परमात्मा रे द्वारे जावे और भगवान श्री राम पूछे, बोल हंसा, तू तेरी जको जूणी है, बीं जूणी रे मांई बहुत खुशी है? अर वो हंसो सिर हलायो। सिर हलान देन बोलियो, परमात्मा, मैं तो मोटो दुखी हूँ। कवो मन में विचार करियो रे ले, आपां मन में जाणता कि आपां दुखी हां। अर ओ हंसो बोले कि मैं दुखी हूँ। भगवान बोले कि क्यों हंसा, थूं दुखी क्यों है? कि परमात्मा, मैं इण प्रकार हूँ दुखी हूँ कि भोजन है, वो म्हारो भोजन है कांकर पत्थर, और मैं पत्थर खान पेट भराई करूँ, जद मैं सुखी नहीं हूँ। जणा भगवान बोले कि तेरो रूप ठीक है, तो परमात्मा केड़ो रूप है? मेरो तो रूप घणो ही सफेद है, जल में जाऊं जण जल जेड़ो बण जाऊं, और मेरो जीव दुखी है पण सुखी नहीं है। अब उण टेम रे मांई भगवान बोले तो सुखी कुण है? अब वो कवो बोले कि परमात्मा, सुखी एक बाग रे मांई तोतो रेवे, बीने आपां सुओ भी बोलां और तोतो भी बोलां। जो तोतो है वो बड़ो भारी सुखी है, आछो सुंदर है, और बींगे अच्छा फल फ्रूट बाग रे मांई लागोड़ा, तो बीने तोता ने मिले, अपना अपना भाग्य वे। अब उण टेम रे मांई भगवान बोले कि जा हंसा और बीं तोता ने अठे बैकुंठ में ला। हंस राजा उडारी करी और उडारी कर और बाग बगीचा रे मांई जठे वो तोतो रहतो और बीने जान कियो, रे तोता, आज थने भगवान रे जको दरीखाने है और बैठक और सभा है, बीं बैठक सभा में तने चालणो है। तोतो खुशी मनाई और हंसा रे हाथे संग बणाई और उडारी कर परो और बैकुंठ में आईगो। अब उण टेम रे मांई भगवान बोले, रे तोता, बोल, जो थारो जीवन है वो बहुत सुखी है? तोतो के परमात्मा, मेरो जीवन क्यों सुखी है, मैं तो दुखी हूँ। भगवान मन में विचार करियो, रे तोता, थू क्यों दुखी? जड़े काग बैठो विचार करे। कागलो देखियो रे बेटो, आपां तो देखां जो कोई दुखी दुखी लादे, आपां यही मन में विचार करां, पिछतावो करां कि आपां दुखी हां, आपां नहीं दुखी हां। और आपां तो है मोटोड़ा घणा दुखी है। तोता ने बोले, रे तोता, तू दुखी क्यों है? तोतो देन बोलियो, भगवान, फल फ्रूट है, बाग बगीचा में सब कुछ है, जिण जगह बढ़िया अच्छा मन में चावां कि भी आपां ने वो फल मिले, वो भी फल मिले बाग में। और अच्छी तरह मतलब अच्छी अच्छी चीजां, बिदाम दुरा दुरा आपां ने खावण ने मिले, पण म्हाने पिंजरा में लोग बंद कर दे, जीवता मेरी जेल हो जावे, तो मैं सुखी कठे भगवान, मैं तो बड़ा भारी दुखी हूँ। म्हाने बारे घूमण ही दे कोनी। अर उण टेम रे मांई कवो मन में विचार करियो, रे बात तो सही है, तोतो तो दुखी है। अब उण टेम रे मांई भगवान बोले, रे सुखी कुण है संसार में? सुखी वे बिणूं बात करो। तोतो बोले, भगवान, इण संसार रे मांई सुखी है मोर। जो भगवान को एक मोर है, मोर एक पक्षी है, वो बड़ो भारी सुखी है। तेना ने कियो, जाओ भाई मोर ने लेन आओ। ए उडारी करी। आगे मोर एक पक्षी जिणने जाके अरदास करी कि भाई भगवान दरिका ने है तने चालणो पड़ी। ओ कियो सा हाल जाओ। अब चारूं प्राणी पाछा भगवान रे दरिका ने आया और भगवान पूछे, बोल भाई मोर, जो थारो जीव है वो मोर जूणी में है और तू तो बहुत सुखी है, थारो जीव बड़ो सुखी है और ई जूणी बड़ो राजी है। तो परमात्मा, मैं तो सबूं दुखी हूँ। कवो मन में विचार करे रे के हंसो ही दुखी और तोतो ही दुखी और मोर बिनु सबूं दुखी। अब उण टेम रे मांई भगवान बोले, रे मोर, थने कांई बात रो दुख है? मोर कियो, परमात्मा, मेरे भोजन प्रथम में तो शुद्ध नहीं, अशुद्ध भोजन है वो म्हारो है। कीड़ी मकोड़ी जैड़ा कोई जीव है, कोई सर्प जैड़ा जीव है, बी जीव मैं पेट भराई करूं, तो मेरो जीवन है वो जीवन नारगी में जावे। और मेरे ऊपरली पांख है, बा एक भगवान री है। मैं पांख हूं तो सुखी हूं, पण मांयले जीव बहुत दुखी हूं। बा पांख लोग कांई करे, ऊपर म्हारे पांख नी रहण दे, बा भी लोग पाड़े। बा पांख पाड़ घर में कोई पूजा करे, भगवान समान माने, पण मेरो जीवन है बहुत दुखी है, मैं सुखी हूं कोई नहीं। जणा परमात्मा बोले, अरे सुखी कुण है, बा बता। अब उण टेम रे मांई मोर बोले, तो सुखी है तो ओ एक कवो है, ओ एक सुखी है, इने कोई दुख है कोई नहीं। भगवान बोले, रे ओ सुखी कीकर है? ओ तो अठे आयो न्याय करण ने। जणा उण टेम रे मांई मोर बोले कि ओ सुखी इण बात हूं है, तो कवा ने कोई प्राणी नहीं मारे, कवा रे माथे कोई मुकाबलो ही नहीं करे। क्यों, वो तो कागलो है, कि ने कोई मारणी चावे नहीं, कोई बीने दखल देणी नहीं चावे। और ओ कवो आपरी जूणी मांई ओ आपरो सुखी है। अब उण टेम रे मांई कवो कियो रे जणा आपां तो नंबर पहलो आयो, आपां तो ही दुखी होता मन में। ए लोग ही विचार करे कि भाई कवो सुखी है, तो आपां तो सुखी हां। अब उण टेम रे मांई वो हंसो बोले, संसार में एक जीव दूजे जीव ने देखे जणा मन में विचार करे कि भाई ओ सुखी वेला। जिण प्रकार मनुष्य है, मनुष्य वे उण टेम रे मांई वो के विचार करे कि भाई ओ कोई दाल रोटी जीमे, जणा हीरो पूड़ी जीमे, बिने देख अन वो दुखी वे। वो मन में विचार करे, परमात्मा, मने आप धीणो नी दियो, मने आप अच्छो भोजन नी दियो, मैं मिर्च रोटी जीमूं। क्यों बिनो मन संतुष्ट नी वे। अब वो हीरो पूड़ी जीमणियो दूजोड़ा ने कोई ने देखे अच्छे पद माथे, वो मन में विचार करे, भगवान और सब कुछ दे दियो, पण मने वो मोटोड़ो पद नी दियो, जैसे कलेक्टर नी बणायो, मैं अच्छी पढ़ाई नी करी, मैं मंत्री नी बणियो या एमएलए नी बणियो, एड़ो एक मन वो विचार करतो रेवे। मन विचार करे, एमएलओ बणे उण टेम रे में मन में विचार करे, हे परमात्मा, मैं मंत्री बण जातो तो बड़ो भारी ठीक रहतो। तन दुखी, कोई मन दुखी, तो एक एक हूँ बढ़कर जावे तो बी जगह माथे आपरी कुर्सी माथे बैठे, तो बीने राज चलावे उण टेम रे में 100 प्रकार हूँ कठी सुख मिले, कठी दुख मिले, तो सुख और दुख रो जोड़ो वे। तो किने विचार नहीं करणो, जठे आपरी भक्ति है और आपरी भक्ति हूँ वो कोई पद माथे बैठो है, बिने देखन दुखी नहीं होणो, बिने देखन सुखी होणो। पड़ोसी सुखी वे जण आपां ने मन में विचार करणो कि आज पड़ोसी सुखी वे तो काले आपां भी सुखी हुवां। ओ विचार मत करो कि भाई ओ ऊपर चढ़ियो जण आपां इने मन में देख न आपां विचार करां कि ओ ऊपर क्यों चढ़ियो, क्यों नहीं, ओ आपरी भक्ति है। इने भगवान री माला फेरे, पण हमेशा कोई भी गरीब हो, अमीर हो, चाहे कोई भी वे, वो एक परमात्मा ने नहीं भूले, एक माता पिता री सेवा नहीं भूले, गौ माता री सेवा करे, चिड़ी कबूतर है उनको चूण देवे, तो वो हमेशा सदा सुखी वे। आपां गायां लारे भाटा बावां, जानवरां ने कदी रुकण नी देवां, माता पिता री सेवा नी करां, और बींगे बाद में केवां कि मैं सुखी कोनी और मेरे कने धन कोनी। धन तो है तो एक राम जी रो नाम है। अच्छी भक्ति करो, अच्छो दान पुण्य करो, तो भगवान सब बातां भली करे। पण वो रस्तो आपां कम लेवां, आपां तो तुरत ही लखपति होणा चाहवां कि भाई एकदम ही आपां तो लखपति हो जावां और ऊपरलो डालो पकड़ लां तो सब भली हो जावे। बे भली चीजां तो भगवान राम जी रो नाम लिए ज वे। भागां खेती निपजे और भागां दूजे गाय। भाग बिना परसराम हुयोड़ो दीणो टल जाय। भागिए भगवान अठे आवे, उण टेम वो काम करे, कर्म करे और इण प्रकार हूँ भागिए अपना बणता रहे। अब उण टेम रे में कवो कवा री ठिकाणे गियो, हंसो हंसो आपरी जगह माथे गया, और मोर हो तो मोर ही आपरी जगह माथे गयो। परमात्मा सब जीव ने आ ईज केवे, हे प्राणी, जो थारो जीव है, जिण जगह माथे जीव जको जन्म लियो, उण जगह हूँ आप संतुष्ट हो जाओ। चाहे आधी है तो बिण माथे संतुष्ट वे, और हाफती मिले तो ही संतुष्ट हो जाओ। संतोषी सदा सुखी, हमेशा जीव ने संतोष रखणो। संतोषी वे वो सदा ही सुखी वे। और पछे आप आपने जीव प्राणी ने वो ज्ञान आयो और बे आपरी जगह माथे बैठ परार भगवान री माला चालू करी।